बोल सियावर रामचंद्र की जय। सतत मोर पर कृपा करे, सेवक जानि कछु जनु नेहु। धर्म धुरंधर प्रभु कै बानी, सुनि सप्रेम बोले मुनि ज्ञानी। मोर ऊपर निरंतर कृपा करके करत रहिबे, अउ अपन सेवा जान के, सेवक जान के मोर ऊपर दया मया अउ हियाव करत रहिबे। अइसे कहिके धर्म धुरंधर प्रभु श्री रामचंद्र जी के वचन सुन के ज्ञानी मुनि प्रेम पूर्वक बोले, जासु कृपा अज सिउ सक नादी, चहत सकल परमारथ बादी। तेहि तुम राम अकम प्यारे, दीनबंधु मृदु बचन उचारे। ब्रह्मा, शिव अउ सनकादि सब परमार्थी जिनका कृपा चाहत हे। हे राम जी, आप मन निष्काम पुरुष के जइसन प्रेम अउ दीनबंधु के भगवान हरव, जउन एक कोमल वचन बोल रहे हो, बड़ मृदु बानी बोलत रहिसे भगवान राम। अब जानि मैं श्री चतुराई, भजि तुम्हि सब देव बिहाई। जेहि सामन अतिसय नहिं कोई, ताकर सील काम अस न होई। अब मेंह लक्ष्मी जी के चतुरई समझात हंव। लक्ष्मी जी के चतुरई समझात हंव। जेह सब देवता ला छोड़ के आपको ही भजथे। सब देवता ला छोड़ देथे लक्ष्मी भगवान, पर सिर्फ एक झन ला भजथे, जेखर समान अत्यंत बड़का अउ कोनो नइ हे। ओखर सील भला ऐसा क्यों न होगा। केहि विधि कहो जाहु अब स्वामी, कहो नाथ तुम अंतरजामी। अस कहि प्रभु बिलोकई मुनि धारा, लोचन जल बहु पुलकत शरीरा। मैं कइसन ढंग ले कहंव हे स्वामी, मैं कइसन ढंग ले कहंव हे स्वामी, अइसे कहिथे भइया। आप जाव अइसे। हे नाथ, आप तो अंतर्यामी हो। अंतर्यामी मतलब अवइया बात ला जनइया हरव अइसे। आप तो जनइया हो, है ना? अइसे कहिथे, अउ अइसे कहिके धीर मुनि प्रभु ला देखे लागे। मुनि के आंखी ले आंसू बोहावत रहे। मुनि के आंखी ले आंसू बोहावत रहे दाई। अउ का कथे? तन पुलकत निर्भर प्रेम पुरन, नयन सुख पंकज दिए। मन गयन गुन गोतित प्रभु, मैं दीख जप तप कर किए। जप जोग धर्म समूह केती, भगति अनुपम पाहु। रघुवीर चरित पुनित निसि, दिन दास तुलसी। अब मुनि अतेक प्रेम पूर्ण से ओखर सुन के ओखर शरीर पुलकित हो जाथे। अउ ओखर आँखी ला श्री राम जी के मुख कमल मा लगाए हुए। अइसे कहिके जप तप करत, जेखर कारण मन, ज्ञान, गुण अउ इंद्री ले परे प्रभु के दर्शन पाए। अइसे ढंग ले कहिथे, कलिमल समन दमन मन, राम जसु सुख मो सादर सुनो जे तिन्हा, पर राम कही अनुकूल। श्री रामचंद्र जी के सुंदर यश कलयुग के पापों के नाश करइया, रामचंद्र जी के जेन गुण हे, सागर, वो पाप के नाश करइया हे कथे। अइसे दुनिया म नहीं हे। राम के नाम के जाप करे ले दुनिया तर गे। बड़े-बड़े ऋषि मुनि। अब एक भजन के बाद आगे के कथा कहिबो दाई। बोलो सियापति रामचंद्र की जय। बहुत बहुत धन्यवाद बंधुओं, आपको 2 मिनट कीर्तन पश्चात इस मंच से सादर विदाई है। और मैं समस्त ग्रामवासियों को सूचित कर देना चाहूँगा कि इस मानस मंडली के विदाई के साथ चढ़ोतरी का कार्यक्रम किया जाना है, तो सभी अपनी तैयारी कर लेंगे। और आगामी हमारे पास और बहुत दूर दूर से मंडली आए हुए हैं, उनको भी सुनेंगे। संध्या आरती 6 बजे के बाद, संध्या आरती से शुरू करेंगे और चढ़ोतरी के बाद। तो लीजिए संतो, आपको 2 मिनट कीर्तन पश्चात इस मंच से सादर विदाई। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की। दिल की जलाओ, है बहुत अंधेरा, हे भोलेनाथ मेरे घर में भी आओ, है मेरे घर में अंधेरा। जीने का सबब सीखा, जीने का सबब सीखा साईं की फकीर से। तकदीर बदल जाती है हाथ की लकीरों से। दुनिया मा तोरे कोनो नहीं है, पल दो पल के साथ है। दुनिया मा तोरे कोनो नहीं है, पल दो पल के साथ है। चार दिन के चांदनी है, फिर अंधियारी रात है। दुनिया मा तोरे कोनो नहीं है, दुनिया मा तोरे कोनो नहीं है, पल दो पल के साथ है। दुनिया मा तोरे कोनो नहीं है, पल दो पल के साथ है। चार दिन के चांदनी है, फिर अंधियारी रात है। चार दिन के चांदनी है, फिर अंधियारी रात है। ओ चार दिन के चांदनी है, फिर अंधियारी रात है। भटकत भटकत आए हंव, सारे रात 84 योनि ला भटकत भटकत आए हंव। सारे रात 84 योनि ला भटकत भटकत आए हंव। सारे रात 84 बसी उही लाल, भटकत भटकत आए हन। ओ बड़ मुश्किल मा मोर भैया, मानुष तन ला पाए हन। बड़ मुश्किल मा मोर भैया, मानुष तन ला पाए हन। ओ बड़ मुश्किल मा मोर भैया, मानुष तन ला पाए हन। बड़ मुश्किल मा मोर भैया, मानुष तन ला पाए हन। हो दुनिया मा तोरे कोनो नइ हे, दुनिया मा तोरे कोनो नइ हे, पल दो पल के साथी हे। दुनिया मा तोरे कोनो नइ हे, पल दो पल के साथी हे। चार दिन के चांदनी हे। जिंदगी मिले ना दोबारा, ओ यारा तैं भजन कर ले। जिंदगी मिले ना दोबारा, ओ यारा तैं भजन कर ले। अब तो फिर मारा मारा, ओ यारा तैं भजन कर ले। अब तो फिर मारा मारा, ओ यारा तैं भजन कर ले। ओ यारा तैं भजन कर ले, ओ यारा तैं भजन कर ले। ओ यारा तैं भजन कर ले, ओ यारा तैं भजन कर ले। जिंदगी मिले ना दोबारा, ओ यारा तैं भजन कर ले। जिंदगी मिले ना दोबारा, ओ यारा तैं भजन कर ले। बोल रामचंद्र की जय, महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, गोस्वामी तुलसीदास की जय, अपने गुरु माता पिता की जय, समस्त ग्राम के देवी देवताओं की जय। हर हर महादेव।